चावल बरा खाई खाई बोर हेले कि आउ टेंशन नियंतु नि मुने आसी नुवा बरा रेसिपी हेल्दी आउ टेस्टी वीडियो लास्ट जाय देखो तू बरा रो मजा नियंतु हे तू बोधे निजे जानू ना तो पाई लखे दीवाना तू कहा तू करूनु मना हजाऊ केते ठिकाना तू बोधे निजे जानू ना तो पाई लखे दीवाना तू कहा तू करूनु मना हजाऊ केते ठिकाना तू हाथ बुद्धि हाथ हऊ ना हूँ काहरी को बाटा छाड़ू ना हूँ साला तू लागी जालो कुले लागी जालो कुले तू टाई टाई खर बेड़ रे जानिल संग मेड़ रेडी हे गला हमर टेस्टी टेस्टी बरा आपण माने भी घरे ट्राई करत बरा रो मजा नियंतु।